आप सबने बोलणो है म्हारे सागे। अरे कागद हो तो बांच सुणा द्यूं, कागद। बखरेड़ा बखरेड़ा मत बोलो, एक साथ बोलो। अरे कागद हो तो बांच सुणा द्यूं, कागद। पर थारा दिलड़ा री बातां बचई कोनी, बचोड़ा रा मलई कोनी। अरे बोल सांवरा रे। सुणो, सुणो, सुणो। अरे सुणो रे सुणो। अरे सुणो रे सुणो। अरे कपड़ा हो तो साबण लगा द्यूं, कपड़ा। ए कपड़ा हो तो साबण लगा द्यूं, कपड़ा। पर थारा मनड़ा रो मेल कठई कोनी, बचोड़ा रा मलई कोनी। अरे बोल सांवरा। अरे चूल्हा की आग हो तो, ए चूल्हा की आग हो तो, म्हारा काळजा री, अरे काळजा री आग बुझई कोनी, बचोड़ा राम मलई कोनी। एक बार हाथ उठा के तेजाजी महाराज की। ऊपर हो जाओ, ऊपर हो जाओ। सुणो, सुणो। अरे सुणो रे सुणो। अरे नदिया हो तो बांध बंधा द्यूं, नदिया। ए नदिया हो तो बांध बंधा द्यूं, नदिया। पर म्हारा नैणा रो नीर डटई कोनी, बचोड़ा राम मलई कोनी। देखो, मंडावरा। हो तो पाणी से बुझा दूं चूल्हा। अरे चूल्हा की आग हो तो पाणी से बुझा दूं चूल्हा। म्हारा काळजा री आग बुझाई कोनी, ए बचे जणा राम लई गयो। बोल गुरु महाराज की। आवाज आणी चावे। गौ माता की, गौ माता की, भारत माता की। वंदे, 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 हर हर। अब बजाओ जोरदार तालियां, जिन्होंने गौ माता के लिए गोदान किया। चिड़ी चंच भर ले गई गटियों ने नदियां। जोर से बोलो, चिड़ी चंच भर ले गई गटियों ने नदियां। और दान कियो धन ना गटियो तो के गयो दास। और जननी जणे तो एड़ो जण के दाता के सूर। जननी जणे तो एड़ो जण के दाता के, ने तो रीजो बांझड़ी मती गमाजो। तो पुनः जिन जिन लोगों ने इस गौ माता के लिए, मुझे तो बड़ा आश्चर्य हुआ, नागौर जिले से यहाँ सेवा करने के लिए जब तक दीवार नहीं बनेगी तब तक वो यहाँ रह करके और समय देगा। और दुनिया में समय से बड़ा कोई बड़ा धन नहीं है। इतना बड़ा धन नागौर की धरती से आ रहा है। एक बार तालियां उनके लिए भी बजाओ। उस गौ